प्रकृति गही स्वभाव के अनुसार ई टोपी अत्तर की, माला अत्तर की और पहान बाबा रअनर आर गही अगुवाई ती बहुत सुंदर इन्ना बेंजा मंजा केरा। तो इन्ना नमा गे अख़ना की जरूरत रई कि नम्है आलर बहुत सारे खर्चा नन्नर, बहुत सारे समय की बर्बादी मनी। तो नमा गे इन्ना अख़ना रई, इन्ना अख़ना की जरूरत रई कि नमा गे कम समय नू और दौले से बेंजा मनो, ताकि धर्मेस और चाला आयो और नम्है पुरखर की रस्ता नाम एदआ ओंगोत, धर्म और करम नन्ते हुए काम बढ़िया से ननोत, धन दौलत बढ़िया से सजाबओत और बढ़िया से उइयोत। इन्ना सचमुच होरमा आलर एन बआ चाहोन कि ई पद्दा नू ओन्टा प्रकृति के अनुसार और पहान और महतो बाबा गही जो अगुवाई रहचा, आ अगुवाई ती बहुत दौले मंजा केरा। तो एन बआ बेद्दन बाबू, निंग्है नामे तेंगा और एकासे लग्गिया निंग्है? कैसन लागला तो? नाम बताओ ना तो। बढ़िया लगला। तोके मइया? बढ़िया है लगला। तो का बोले चाहे छले, समाज को बोले चाहे छले? तो हम चाहबे कि हमनी कर जो मइया है, कि इनकर भौजी है, को हम चाहबे कि कुछ संदेश दे मइया, ताकि इस टाइप कर और भी प्रेरित हो और कम खर्चा में, नहीं के बराबर खर्चा में, समय कर भी बचत, धन कर बचत, मतलब सब कुछ बचत करते हुए हमनी कैसे समाज कर आदमी के अच्छा संदेश और अच्छा प्रेरित कर सकिएला, तो बताओ मइया। एम्है आयो बाबा गही एड़पा नू बेंजा मंजा, बन्नू बाबस बेंजियस, एन रईसिंग गही तंगनास गो हिकदन और संजू रईसिंग गही बेंजा मंजा बहुत दव ले सुंदर ले कुसभा पद्दा नू सरना बेंजा मंजा और अकय खुशी लग्गिया। इन्दा कछनखरआ की अंत ननदन। तो सचमुच इन्ना एन राँची तरा गूटी हूँ बेंजा गूटी नन्तादन, मात्र 4 से 5 हजार रुपया नू बेंजा मनी काली।